हींअर पाए जामू हींअड़ो झलियो वयो छिनाए पोइ राति पीरीअं ॾे। मुंहिंजे साम्हूं क्लास में वेठल मुंहिंजा भाइरो ऐं भेनरो, अस्सलाम वालेकुम। किथे मूं ॿुधो हुयो त जंहिं जॻह ते 40 माण्हू गॾु थींदा आहिनि उनमें को न को बुज़ुर्ग, को न को दरवेश ज़रूरु हूंदो आहे। ऐं आउं सम्झां थो त हिन क्लास में 40 खां वधीक शागिर्द मौजूदु आहिनि। माना हिकिड़ो उस्ताद रोज़ानो ॼण त बुज़ुर्गनि जे महफ़िल में हूंदो आहे, कंहिं रूहानी महफ़िल में मौजूदु हूंदो आहे। ऐं मुंहिंजे साम्हूं अवां जेतिरा बि शागिर्द वेठा आहियो उन जी तइलीम घटि में घटि इंटर या इंटर खां मथे जी तइलीम आहे। ऐं तव्हां सभई ॾाढा बाशऊर, ॾाढा ज़हीन, ॾाढा पाड़ू ऐं ॾाढा ख़बरदार आहियो। ऐं यकीनन अव्हांजो क्लास वठण बि ॾाढो ॾुखियो कमु आहे। ऐं अॼोके क्लास में तव्हां सां ॿोलीअ ऐं उन जे बीहक जे निशानियुनि जे बारे में चंद ॻाल्हियूं शेयर कंदुसि। मुंहिंजो अॼोको क्लास सिंधी ॿोलीअ ऐं उन में इस्तेमालु थींदड़ बीहक जे निशानियुनि सां लाॻापियलु आहे। सभ खां पहिरीं आउं अव्हांखे ॿुधाईंदो हलां हवालो त दुनिया जे हर क़ौम जा माण्हू पंहिंजी ॿोली ॻाल्हाईंदा आहिनि। असां सिंधी ॿोली ॻाल्हाईंदा आहियूं। सिंधी ॿोली सिंध जी क़दीम ऐं शाहूकार ॿोली आहे। किताबनि ऐं तारीख़दाननि मूजिबि सिंधी ॿोलीअ जूं पाड़ूं मुहन जे दड़े जे तहज़ीब में खुतल आहिनि। हवालो ख़तमु। ऐं मौजूदा तहक़ीक़ साबित कयो आहे त मुहन जे दड़े जी तहज़ीब 7000 साल खां बि वधीक पुराणी आहे। ॿोलीअ बाबति हकीम फ़तेह मोहम्मद सेवाणीअ जो ख़्यालु आहे त पहिरीं सम्झणु घुरिजे त ॿोली छा आहे। ॿोली चइबो आहे अहिड़े तलफ़ुज़ी ऐं मानादार आवाज़नि खे जिन जे वसीले हिकिड़ो माण्हू पंहिंजे ॿिए हमज़बान साॻी ॿोली ॻाल्हाईंदड़ खे पंहिंजो मतिलबु ऐं मुराद सम्झाए सघे। ॿियनि अखरनि में ॿोली चइबो आहे अहिड़े ॻाल्हाइण खे जो ॻाल्हाईंदड़ ॻाल्हाए त संदसि हमज़बान ॿुधंदड़ उन जो पूरो मतिलबु पूरी तरह सम्झी सघे। वधीक सफ़ाईअ लाइ सम्झणु घुरिजे त सचपच ॿोली उहा आहे जा नंढो ॻाल्हाए त वॾो सम्झी वञे ऐं वॾो ॻाल्हाए त नंढो सम्झी वञे। शहरी ॻाल्हाए त ॻोठाणो सम्झी वञे ऐं ॻोठाणो ॻाल्हाए त शहरी सम्झी वञे। ज़ाल ॻाल्हाए त मुड़ुसु सम्झी वञे, मुड़ुसु ॻाल्हाए त ज़ाल सम्झी वञे। पढ़ियल ॻाल्हाए त अणपढ़ियल सम्झी वञे ऐं अणपढ़ियल ॻाल्हाए त पढ़ियल सम्झी वञे। हवालो ख़तमु। पंहिंजे मादरी ॿोलीअ जी अहमियत खे उजागर कंदे ऐं शेखयाज़ जी बेत जूं ही सिटूं चवंदुसि त पंहिंजी ॿोलीअ में मियां जॾहिं चवंदे माउ, पंहिंजी ॿोलीअ में मियां जॾहिं चवंदे माउ तोखे अहिड़ो साओ ॾींदी ॿी ॿोली किथां। यकीननि हर माण्हू पंहिंजे जज़्बनि ऐं अहसासनि जो इज़हार पंहिंजे ई ॿोलीअ में वधीक सघारे अंदाज़ सां करे सघे थो। ॿोलीअ जे हवाले सां अलामा इक़बाल ओपन यूनिवर्सिटीअ जो तॾोको वाइस चांसिलर प्रोफेसर इल्ताफ़ हुसैन लिखे थो 2004 में त हिकु तहक़ीक़ मुताबिक़ दुनिया में हिन वक़्तु ज़िंदह ज़बानुनि जो तइदादु 6809 आहे। ऐं 31 डिसंबर 2020 ते सकंड में हमदर्द हाउस ते थियल मच कचहरीअ में आगा ज़फ़र चयो त दुनिया में 2019 में 7012 ॿोलियूं हुयूं जिन मा हिकु साल में 10 ॿोलियूं मरी ख़तमु थी चुकियूं आहिनि। संदसि चवाणी त हिन वक़्तु दुनिया में 7000
ॿ ॿोलियूं मौजूदु आहिनि। पाकिस्तान में उर्दूअ खां सवाइ जिन ॿोलियुनि जो स्क्रिप्ट, सूरत ख़ती ऐं अल्फ़ाबेट मौजूदु आहे उन्हनि में सिंधी, पंजाबी, बलोची, पश्तो, ब्राहवी, सराइकी, कश्मीरी, हिंदको, गोजरी, गाओरी, तोरवाली, पहाड़ी, बल्ती, शिना, ख्वार, बुरोशस्की ऐं वखी उहे ज़बानूं ऐं ॿोलियूं आहिनि जिन जी अल्फ़ाबेट मौजूदु आहे। जॾहिं त शुमाली इलाइक़ा जात में क्लाशवार या क्लाशा, डोमेली, युद्गा, शगाली, अर्सवानी, ग्वार बत्ती ऐं कामवाली ऐं ॿियूं ॿोलियूं ॻाल्हायूं वञनि थियूं। हर ॿोलीअ खे पंहिंजा मुख़्तलिफ़ लहजा बि हूंदा आहिनि। जीअं सिंधी ॿोलीअ में उतरादी, लाड़ी, साहती, विचोले वारो, थरी, कोहिस्तानी, लासी, मेमणी, कच्छी, काठियावाड़ी ऐं ॿिया लहजा मौजूदु आहिनि। तीअं पंजाबीअ में पोटोहारी, धनी, छाछी ऐं ॿिया लहजा मौजूदु आहिनि। ज़बान ऐं ॿोलीअ में फ़र्क़ु बाबति मुख़्तलिफ़ राया आहिनि। हिते आऊं रसूल बख़्श दाऊदपोटे जो रायो पेश थो करियां त ज़बान जी वस्फ़ हिन रीति आहे त उहा ॿोली जेका सिर्फ़ु ॻाल्हाए सघिजे ऐं उन जा ॻाल्हाईंदड़ बि थोरे तइदाद में हुजनि, जंहिंखे वतन या ज़मीन या धरती न हुजे ऐं लिखणी बि न। ॿोली उहा ज़बान जंहिंखे पंहिंजो वतन, तारीख़, माण्हू हुजनि ऐं जंहिंखे लिखणी बि हुजे, यानी अल्फ़ाबेट हुजे, जझे तइदाद में किताब हुजनि, वक़्त सां पंहिंजो पाण मिलाईंदी अचे, यानी हालतुनि अंदरि उन हालत जे मुताबिक़ पंहिंजे बीहक खे बीहारे सघे, यानी अॼोके कंप्यूटर ऐं इंटरनेट जे दौर में उहा लिखी बि सघिजे। ॿोली त असांजा जेके फ़नकार आहिनि उन्हनि वटि पंहिंजी आहे, असांजा जेके फ़क़ीर आहिनि उन्हनि वटि पंहिंजी ॿोली आहे। फ़र्ज़ु कयो जीअं असीं ॾोकड़ चवंदा आहियूं, फ़नकार उनखे ठपुरा चवंदा आहिनि, असीं मानी चवंदा आहियूं, हू थफी चवंदा आहिनि, माण्हुनि खे ॿेलावा चवंदा आहिनि, ॻाइणनि खे नीनाई ऐं जूतनि खे चांगेला चवंदा आहिनि। ॿोली त चोर बि पंहिंजी ॻाल्हाईंदा आहिनि, जीअं सेहड़ो सरी सेहड़ो, सम सरी सम, साहे सरी साहे, ही चोरनि जी ॿोली आहे। मुंहिंजे हथ में ज़ेब अज़कार जो हिकिड़ो किताबु आहे। ज़ेब अज़कार हिन किताब में हिकिड़ो पंहिंजो स्क्रिप्ट ॾिनो आहे ऐं हीअ उन जी पंहिंजी ईजाद आहे जेका उकरनि अखरनि जे सूरत में मौजूदु आहे। हिन किताब जो तर्जुमो ज़ुल्फ़कार गाॾही कयो आहे। ॿोलीअ बाबति उन मुख़्तसिर ॻाल्हि ॿोल खां पोइ हाणे आउं पंहिंजे असुलु मौज़ूअ बीहक जे निशानियुनि ॾांहुं अचां थो। बीहक जे निशानियुनि खे वक़्फ़ जूं निशानियूं बि चवंदा आहिनि। कंहिं बि ॿोलीअ ज़बान में बीहक जे निशानियुनि खे वॾी अहमियत हासिलु हूंदी आहे। सिंधी ॿोलीअ में पिणु बीहक जे निशानियुनि खे वॾी अहमियत हासिलु आहे, छो त उन्हनि जे तब्दीलीअ सां या मटा साटा सां जुमिले जो मफ़हूम ई तब्दील थी वेंदो आहे। जीअं अॼु न सुभाणे, ॿियो जुमिलो आहे अॼु न सुभाणे। असीं जॾहिं पंहिंजे इन्हनि ॿिन्ही जुमिलनि ते गौर कंदासीं असांखे उन जो मक़सदु अलॻि नज़र ईंदो। भेरूमल महरचंद आडवाणी लिखे थो त अॻे उन्हनि निशानियुनि जो रवाजु कोन हो। पारसी, ख्वांदा अरबीअ
जे नमूने ते फ़क़ति जुमिले जे पूरे थियण ते अहिड़ी निशानी ॾींदा हुआ। या थोरनि सालनि खां अंग्रेज़ी ॿोलीअ वारनि बीहक जूं अंग्रेज़ी ॿोलीअ वारियूं बीहक जूं निशानियूं सिंधी ॿोलीअ में कमु अचणु शुरू थियूं। शागिर्द साथियो, मूं अव्हांजे सिंधी निसाब जे पहिरें दर्जे जे किताब खां वठी 9 दर्जे जी किताब ताईं अव्हांजे समूरनि किताबनि खे पंहिंजे नज़र मां कढियो, इन जे लाइ त जीअं उन्हनि में जेके बि निशानियूं आयूं आहिनि ऐं उन्हनि बाबति तव्हां सां ॻाल्हाए सघां। शायदि तव्हां सोचींदा हुजो त मां हिते ॿोली ऐं बीहक जे निशानियुनि खे किथां खणी आयुसि। इहो ई तव्हांजे पेपर जो कमु आहे, छो त को बि टुकड़ो तव्हांखे अची सघे थो ऐं उन में बीहक जे निशाननि तव्हांजा सभई जॾहिं किताब तव्हां ॾिसंदव त उन्हनि में बीहक जे निशाननि जो तज़किरो आहे, उहो अची सघे थो। उन करे मूं ज़रूरी सम्झो त उन बीहक जे निशाननि बाबति मुख़्तसिर तौर ते अव्हां सां ॻाल्हि ॿोल कजे। पहिरीं जेका निशानी आहे असां वटि हिकिड़ियूं इब्तिदाई निशानियूं आहिनि। बीहक जे निशाननि में हिकिड़ियूं सानवी निशानियूं आहिनि। असांजे इब्तिदाई निशाननि में जेका आहे उहा पहिरीं जेका निशानी आहे उहा आहे थोरो दम। ही थोरे दम जी निशानी आहे। उते इहा इस्तेमालु थींदी आहे जिते असां थोरी साई खणंदा आहियूं या शयुनि खे धार धार करण जे लाइ। फ़र्ज़ु कयो मां हिकिड़ो जुमिलो तव्हांखे ॿुधायां थो त हुन बाज़ार मां केला, कामा, सूफ़, कामा, ज़ैतून ऐं नारंगियूं ख़रीद कयूं। हिते असां उन खां पोइ ॿी जेका निशानी आहे उहा असांजी निशानी आहे अधु दम जी। थोरो दम खां पोइ असांजो आहे ॿी जेका निशानी आहे उहा आहे अधु दम। हाणे हीअ जेका निशानी आहे उहा असां उते कतब आणींदा आहियूं जिते जुमिले जा जेके भाङा आहिनि, उन जा जेके हिसा आहिनि, उन्हनि खे असीं धार धार जॾहिं कंदा आहियूं उन जॻह ते असां इन निशानी खे अधु दम खे, जंहिंखे थोरे दम खे कामा ऐं अधु दम खे सेमीकोलन चवंदा आहिनि, इस्तेमालु कंदा आहियूं। उन खां पोइ आहे दम। इहा अलामत आहे दम जी, जंहिंखे कोलन चवनि था। फ़र्ज़ु कयो असीं जुमिलो इस्तेमालु कंदा आहियूं, सिंधीअ में चवणी आहे त, त खां पोइ असां इहा निशानी ॾींदा आहियूं। कहिड़ी चवणी आहे उनखे वरी असां इन्वर्टेड कामाज़ में बंदि कंदा आहियूं। या फ़र्ज़ु कयो अहमद, हाणे ही मुखातिब आहे, अहमद चवण वारो आहे, हलियो वञ। जेकर कंहिंखे काशन ॾिए थो, चवे थो, ॻाल्हाईंदड़ आहे, या मकालमात जेके इस्तेमालु थींदा आहिनि उन्हनि में जेको मकालमा निगार ॻाल्हाईंदड़ हूंदो आहे, असां उते बि इन निशानीअ खे कतब आणींदा आहियूं। उन खां पोइ असांजी जेका चौथीं जेका बुनियादी निशाननि में आहे उहा आहे पूरो दम। यकीनन तव्हां सम्झो था त फुल स्टॉप, पूरो दम असां जुमिलो जिते ख़तमु कंदा आहियूं, जिते मुकमिल असां साही खणंदा आहियूं, उते असां उनखे इस्तेमालु कंदा आहियूं।
हाणे हीअ असांजूं जेके हुयूं उहे बीहक जे निशाननि में 4 जेके आहिनि इहे बुनियादी निशानियूं आहिनि जिन खे असां कतब आणींदा आहियूं। इन खां अलावा असांजूं कुझु जेके निशानियूं आहिनि उहे सानवी निशानियूं बि आहिनि। हाणे बीहक जे सानवी निशाननि में पहिरीं जेका निशानी असांजी आहे उहा आहे लीक। लीक अदा लीक लीक जेका असांजी आहे डैश जंहिंखे असीं चवंदा आहियूं। हाणे उहा हिकिड़े पीरियड खे ज़ाहिर करण जे लाइ, हिकिड़े दौर खे ज़ाहिर करण जे लाइ जिते असां अहिड़ियूं शयूं कतब आणींदा आहियूं। फ़र्ज़ु कयो असांजो इम्तिहान 2020-21 में थींदो, उते असां इन खे कतब आणींदा आहियूं। अहिड़े क़िस्म जूं खोड़ सारियूं ॿियूं शयूं आहिनि। उन खां पोइ ॿी जेका असांजी सानवी निशाननि में जेका आहे बीहक जी निशानी आहे उहा आहे ॻंढींदड़ लीक। ॻंढींदड़ लीक हाइफिन नंढड़ी जेका लीक आहे। मूं मुरकिब लफ़्ज़ तव्हांखे सम्झाया हुआ। जॾहिं असां ॿिनि लफ़्ज़नि खे पाण में जोड़ींदा आहियूं त असां ॻंढींदड़ लीक खे कतब आणींदा आहियूं। जीअं फ़र्ज़ु कयो निंड, वलियूं, चंड, गलियूं, ख्वाब, आईना या इन क़िस्म जा जेके लफ़्ज़ असां उन्हनि खे ॻंढींदड़ लीक सां ॻंढींदा आहियूं। ॻंढींदड़ लीक खां पोइ असांजे सानवी लीकुनि में ॿियूं जेके लीकूं अचनि थियूं 6 नंबर ते असांजूं जेके आहिनि उहे ॾिंगियूं आहिनि। ॾिंगियूं, ब्रेकेट्स। हाणे ही जेके ॾिंगियूं आहिनि, फ़र्ज़ु कयो शाह अब्दुल लतीफ़ भिटाईअ जो बेत तव्हां पढ़ियो हूंदो त साईं में सदाईं करी मथे सिंसुकार। साईं में हाणे ॾिंगनि में लिखंदासीं मुंहिंजा साईं, माना उन लफ़्ज़ जी जेका माना आहे साईं में ज़ेर आहे, मैं माना न, साईं में मुंहिंजा साईं सदाईं छा करी मथे सिंसुकार, दोस्त तूं दिलदार आलम सभु आबाद करी। ऐं उन खां पोइ ही जेके ॾिंगियूं आहिनि, जॾहिं को बि एडिटर को वज़ाहती नोट लिखंदो आहे इन्हनि ॾिंगनि खे हू कतब आणींदो आहे, उनजे ॾिंगनि में उन मवाद खे लिखंदो आहे। उन खां पोइ असां वटि 4 नंबर ते आहे सवाल जी निशानी। क्वेश्चन मार्क। हाणे यकीनन तव्हां सम्झो था असां सवाल जी निशानी उते ॾींदा आहियूं जिते असां सवाल पुछंदा आहियूं। उन जुमिले जे आख़िर में असां सवाल जी निशानी ॾींदा आहियूं। हाणे यकीनन तव्हांखे ख़बर हूंदी त सवाल जे लाइ इस्तिफ़ामी जेके लफ़्ज़ थियनि था, केरु, कहिड़ो, कुॼा, छा, कुड़ो, तुंहिंजो नालो छा आहे। फ़र्ज़ु कयो असां हिते सवाल जी जिते बि को इस्तिफ़ामी, अहिड़ा खोड़ सारा इस्तिफ़ामी लफ़्ज़ आहिनि, असां जिते बि इस्तेमालु कंदा आहियूं उते असां सवाल जी निशानी ॾींदा आहियूं, क्वेश्चन मार्क ॾींदा आहियूं। उन खां पोइ 5 आहे
अजब जी निशानी। हाँ, अजब जी जेका निशानी आहे उहा जॾहिं असीं तजुब वारा लफ़्ज़ इस्तेमालु थींदा आहिनि, तव्हांजे किताब में खोड़ सारा, हाणे उहे इलाही सारा आहिनि। उफ़, हल, मार, अफ़सोस, हाय हाय, वाह वाह, ऐं खोड़ सारा अहिड़ा लफ़्ज़। ही अजब आहे, तजुब आहे। जिते ख़ुशी ज़ाहिर थिए थी उते बि इहा निशानी अचे थी, पर हिन निशानीअ खे अजब जी निशानी बि चइबो आहे, निदा जी निशानी बि चइबो आहे, सॾ जी निशानी बि चइबो आहे, ऐं मुखातिब जी निशानी बि चइबो आहे। मुखातिब, मिठा हेॾां अच। हाणे मिठा जे आॾो असां अजब जी निशानी उन करे ॾिनी त हिते कोई अजब कोन्हे, पर हिते मुखातिब आहे। डायरेक्ट सिधी तरह सिधो थियूं जॾहिं कंहिंसां मुखातिब थिजे थो तॾहिं बि इहा निशानी कतब आणिजे थी। ऐं उन खां पोइ वरी असां वटि जेके निशानी अचे थी उहा अचे थी वाक जूं निशानियूं। हा दा, हाँ, सतो आहे वाक जूं निशानियूं। हाणे वाक जी निशानियुनि में ॿिनि क़िस्म जूं निशानियूं शामिल आहिनि, हिकिड़ियूं हेकूटियूं ऐं हिकिड़ियूं ॿीणियूं। हेकूटियूं निशानियूं किथे किताब ईंदियूं आहिनि। हाणे उहे तॾहिं ईंदियूं आहिनि, फ़र्ज़ु कयो इमदाद हुसैनीअ जे शाइरीअ जो मजमूओ या इमदाद हुसैनीअ जे शाइरीअ जे मजमूअनि जो नालो इमदाद आहे। रोल हवा जे साम्हूं ऐं किरणे जहिड़ो पल आहिनि। मजमूअनि जा नाला, इमदाद हुसैनीअ जे शाइरीअ जे मजमूअनि जा नाला। इमदाद आहे रोल, हवा जे साम्हूं ऐं किरणे जहिड़ो पल आहिनि। असां हिते हिकूटी अहिड़े क़िस्म जूं शयूं जेकर फलाणे जा फलाणो फलाणो नज़्म आहिनि, अलॻि उन्हनि जा नज़्मनि जा जेकर नाला हुजनि तॾहिं बि असां तव्हांजे किताबनि में अहिड़ियूं खोड़ सारियूं शयूं जेके आहिनि उहे मौजूदु आहिनि। हिकूटी जेका आहे उहा वाक जी निशानी असां कतब आणींदासीं। उन खां पोइ वरी आहे ॿिटियूं वाक जूं निशानियूं। हाणे ॿिटियूं वाक जूं निशानियूं असां तॾहिं कतब आणींदा आहियूं जॾहिं असां को बि कोटेशन जेको हूंदो आहे, हवालो जेको हूंदो आहे, फ़र्ज़ु कयो सिंधीअ में चवणी आहे त सच त बीठो नच, इन खे असां इन्वर्टेड कामाज़ में इन लिखंदासीं छो त इहो कोटेशन आहे। फ़र्ज़ु कयो माशूक धारे जे चयो त तव्हीं सभु मुंहिंजा शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं आहियो। हाणे इहो जेको जुमिलो आहे उनखे इन्वर्टेड कामाज़ में बंदि इन करे कबो त कंहिं चयो माशूक धारे जे
छा चयो त तव्हीं सभु मुंहिंजा शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं आहियो। टेक्निकल जुमिलो आहे। हाणे इन खां अलावा खोड़ सारियूं जेके आहिनि उहे असां वटि निशानियूं ॿियूं बि अचनि थियूं। फ़र्ज़ु कयो तव्हां पासीरी लीक आब्लिक जी निशानी ॾिसी हूंदी। हाणे उहा असीं किथे किताब आणींदा आहियूं। फ़र्ज़ु कयो हेठियनि जुमिलनि मां सही जुमिले ते या सही लफ़्ज़ ते निशान लॻियो। हाणे फ़र्ज़ु कयो लिखियलु आहे सही आब्लिक ग़लति, हा आब्लिक न लिखियलु हूंदी आहे। हाणे हीअ जेका निशानी आहे उहा असां वटि तक़रीबन या जो कमु ॾींदी आहे। असीं उनखे इहा निशानी जेका आहे उहा किताब आणींदा आहियूं। खोड़ सारा तव्हांजा जेके किताब तव्हां वटि हूंदा उन्हनि में कुझु जुमिला अहिड़ा हूंदा आहिनि जिन जे साम्हूं किथे फुलड़ीअ जी निशानी हूंदी आहे, किथे नंढड़ो चंड हूंदो आहे, किथे को स्टार हूंदो आहे। हा किथे डबल सवाल जी निशानी बि ईंदी आहे। बिल्कुलु डबल सवाल जी निशानी आहे त उन सवाल खे तव्हां शिदत था वठरायो, उन सवाल खे तव्हां ज़ोर था ॾियो। किथे किथे उबते सवाल जी निशानी बि ईंदी आहे। तव्हांजे किताबनि में मूं उबते सवाल जी निशानी न आहे ॾिठी, पर अदब में उबते सवाल जी निशानी बि ईंदी आहे। त माना उहो तव्हां सवाल खे मशकूक था कयो त छा तुंहिंजो नालो बिलाल आहे। हाणे हिते उन सवाल खे मशकूक था कयो, माना तव्हां सोचियो था त तुंहिंजो नालो बिलाल न आहे। उते किथे किथे ईअं बि थींदो आहे त असां अजब जी निशानी ऐं सवाल जी निशानी बि गॾु ॾींदा आहियूं। माना इन मां मुराद आहे त असां उन जुमिले में तजुब जो इज़हार बि करियूं था ऐं साॻिए वक़्तु सवाल बि करियूं था। किथे किथे तव्हां ॾिठो हूंदो त देश देश जो निशानियूं बि हूंदियूं आहिनि जिते असीं ख़ाल भरींदा आहियूं। इहो तव्हां ख़ाल छॾे था ॾियो। जंहिंखे भरण वारो जेको आहे उहो छा थो भरे, कीअं थो भरे। इन हाणे हीअ जेके मूं तव्हांखे ॿुधायो त जेके हीअ स्टार वग़ैरह आहे या फुलड़ी वग़ैरह आहे उहा उन जुमिले जे वज़ाहत जे लाइ बि हूंदी आहे या उनखे वधीक इंडिकेट करण जे लाइ हूंदी आहे। किथे किथे एडिटर वग़ैरह का शइ वज़ाहती नोट लिखंदो आहे। जीअं फ़र्ज़ु कयो लकीर ॾेई हेठां फुट नोट जेको लिखंदो आहे, इहे निशानियूं मथां खां ॾिनल हूंदियूं आहिनि। हेठि वरी उन्हनि में या त नंबर ॾिनल हूंदा आहिनि या मुख़्तलिफ़ निशानियूं हूंदियूं आहिनि। वरी उन्हनि जो वज़ाहती उहो जेको सो नोट लिखंदो आहे। इन खां अलावा सिंधीअ में ॿियूं बि इलाही सारियूं ॿोली माना निशानियूं जेके आहिनि वाक जूं उहे किताब अचनि थियूं। ऐं सम्झां थो त मुंहिंजे क्लास जो टाइम पूरो पियो थिए, नव थी विया आहिनि। इलाही तव्हां सां उन बाबति ॻाल्हियूं करे सघजनि थियूं।